बाजी करेलो के बड़ा हो नहीं कुछ लगा। तो का हो रंगदारी गावेला लोग अब कहाँ बैठ गइल लोगिन काहे कि पावर स्टार के ई गाना है एकरा आगे ना चली आ ना केहू के चलल बा। तो छोटू शिकारी के लिखल ई गीत आप सब बहुत ज्यादा प्यार दुलार दे रहल बानी और इतना दे रहल बानी कि साला गाना आवते नंबर 1 ट्रेनिंग पर आ गइल। तो वे म्यूजिक चैनल पर ई गाना आई रहल जौना कि सब्सक्राइबर 59.7 मिलियन बा। तो आप सब एक दिन में 35 लाख सुन के और नंबर 1 ट्रेनिंग पर अभी तक गीत बा। तो बहुत सारा आप सबके बधाई ई हथियार गीत के। जिला के रंगदार के बड़ा हथियार देवेनी, जिला के रंगदार के भरा हथियार देवेनी। तो आप सबके ढेर सारा बधाई और बहुत जल्द पवन सिंह के एगो और लोकगीत आ रहल बा जौना के पोस्टर बहुत जल्द लॉन्च होई हम आप सबके बताएम। तो ऐसा ही पावर स्टार पर दुलार प्यार देते रहें। जय भोजपुरी जय पावर स्टार। सब्सक्राइब माई चैनल पावर स्टार अपडेट।